सब्सक्राइब करो क्लिक धर्मनगर एंटरटेनमेंट चैनल के घंटी के निशान के जरूर दबाओ। हमर सब ऑडियो वीडियो देखला अद्भुत रूप कहल नहीं जाए, अद्भुत रूप कहल नहीं जाए। जोगिया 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 एक हमको खल गे माई, जोगिया एक हमको कल के माई, जोगिया अद्भुत रूप कहल नहीं जाए, अद्भुत रूप कहल नहीं जाए। जोगिया एक हमको कल के माई, जोगिया एक हमको कल के माई, आज बदन दिन नयन विशाल, आज बदन दिन नयन विशाल, आज बदन दिन नयन विशाल। बसन बिहून बदचाना, बसन बिहून ओढ़न बदचाना। जोगिया एक हम कल के माई, जोगिया एक हमको कल के माई, एक स्वरूप में कलित, एक स्वरूप में कलित। जोगिया एक कल के माई, जोगिया एक कल के माई, जोगिया
जोगिया कली भवानी मन आनल बरी टोल झुमझानी मन आनल बरी टोल झुमझानी जोगिया एक हम कल के माई जोगिया एक कल के माई जोगिया जोगिया एक हम कल के माई जोगिया एक हम कल के माई जोगिया त्रिभुवन जोगिया एक हम कल के माई जोगिया एक हम कल के माई जोगिया एक हम अद्भुत रूप कहले नहीं जाई अद्भुत रूप कहले नहीं